ଆରେ ଦେବ ନାଇଁ ମା ଗାଡ଼ି ଭିତରେ ନା ମୁଁ ଆଣିପାରିବିନି। ପୁଣି ଷ୍ଟାଇଲ ବଦଳିଯିବ ଉପରକୁ ଉଠିବ ଉପରକୁ ହବ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହବ ପିଟି ବି ଭୟ ତତେ ବୁଝିଲୁ ମରିବୁ କହିଲେ କଣ ଆଣିପାରିବିନି ପିଟିବେ କଣ ଆଣିପାରିବିନି। ବାବା ଛୁଆ ଅଛି ରେ ରାଜା ଘର ଭାତ ଖାଇଲୁଣୁ ସେ ଷ୍ଟାଇଲ କଲୁଣୁ ଆଉ ନୁହଁ आर्टिस्ट पेलिगिरी पेंडल को बसिलेनी क्यों मारा था तुमर तो सीन मतलब तो ना सीन तुम बड़े पड़े तुमर ओटा मुंडो काम करूनी किछ ना जो नै हेडी बसि जाउछो जदिन चौथी घरे बसि आइलो आज सावित्री रे बसि आइलो नी तो बार काई सीन आछो तो मन होउची आ कोन तो मोर खिसन मो बहुटा को मारदब बसिबो मु चुपचाप ठाई देखि जदि भल न जदि हम खाउना बो पई होला बो पई तेरा माड़ खाओ तुम तो मारी हाँ तुम माड़ुआ लोक माड़ुआ लोक माड़ माड़ नहले कौन साइज मारिबी कौन यही मारली তুমি যেতে পারছো মতে মারো হেলে বাবাকে মারনি মো তোমাকে নেও রাও ছিবি তো কন্ডিশন যা যেতে দেলে তু নেই পারিবু নাই তুমি একটা কাম কর শ্বশুর বউ মিশি মিশি করি 50-50 নিও এ শোন মোর রাজা বিক্রম পড়ে আছে রাজা তার স্টাইল রে বঞ্চিব কেহি মো কথা উপরে কথা কইব নাই আর যদি কেবে কথা কইছ আজ হাত উঠেছি কালি বন্ধুক উঠিব বাস বাস